देवराज नाम हे मोर। कुछ ला दौलत के, कुछ ला औरत के शौक होथे। मोला जमीन के हे। तैं मोर दिमाग ला नहीं जान। ए मा कंप्यूटर फिट हे, कंप्यूटर। वो जमीन के नीचे अरबों रुपए की यूरेनियम दफन है और उसे हासिल करने के लिए मैं किसी भी हद तक जा सकता हूँ। अरे यार, दू कौड़ी चाय वाला। शिवा नाम हे मोर। शिवा भैया। पूरा इलाका मोला टूरा चाय वाला के नाम से जानथे। त जाके बोल दे अपन सेठ ला, ये भुइयां हमर महतारी हे, ओकर बाप के जागीर नहीं। सुन लो जी मोर जहुरिया, अरे मैं तो छत्तीसगढ़िया, हाँ बढ़िया पर बढ़िया दुश्मन हरा हो। तोर औकात का हे? एक मामूली चाय वाला। अगर एक चाय वाला चाहे ना, तो ये देश के मुखिया बन सकथे। ये देश के प्रधानमंत्री मैं जानथों। का? हाँ, ये बात अउ हे कि वो मोला नहीं जाने। नो प्रॉब्लम। लगथे अब स्पेशल चाय पिलाएच ला पड़ही। हाई हील वाली, खुला बाल वाली, बन जा तैं मोर घर वाली। हर आदमी के कोई ना कोई कमजोरी होथे रे। मैं तोला सोला सिंगार के रूप में देखना चाहत हूँ। ये आधा अधूरा कपड़ा में नहीं, समझेस? सरर सर गीत गाए हवा, के मन मोर सुर लगाए नवा। दीवानी तोला देख, नहीं माने दिल फेंक, मोर जियरा। वहाँ पर हमारे ड्रीम प्रोजेक्ट की नींव ईंट पत्थरों से बने या फिर वहाँ रहने वाले लोगों की हड्डियों से बने, लेकिन बननी जरूर चाहिए। तोर मौत मोर हाथ लिखे हे। जब जब धरती म पाप बढ़थे, तब पापी के अंत करे बर भगवान जरूर जनम लेथे, जरूर जनम लेथे, जरूर जनम लेथे। मुख में काला देखत हो रे भकला हो, मार साले ला। ये बार भी तोर आदमी ऊपर हमला करने वाला वो फरसा वाला रिहिस देवराज। वो चाय वाला के जाए के बाद अब ये फरसा वाला मोर जिंदगी में तांडव मचा के रखे। लगथे तोला अइसन समझ नहीं आने वाला हे।